संगवारी हो पोहा। अउ ये देखो खबड़ा। देखत हो संगवारी हो, सिंपल खाए च नहीं है, थोड़ा बारीक से डाल देता, मिक्सचर ला डाले है। तो जा ना, बारीक थोड़ा अंदर नहीं है। हाँ, जा लाते हैं। एकर प्याज कटे चलत, बिना प्याज के, बिना सेव के खाए च नहीं पोहा ला। ज्यादा होशियार हस का रे। बहुत होशियार है। देखो मिक्सचर, और इतनी एक और पोहा। हाय। संगवारी पोहा वोहा खाते फिर मिलथन आप। संगवारी मगर चलत हे धान जात हे भी मंडी में जात, मतलब धान, मंडी में धान जात हे आज। त एमन ह धान वान भरी सुबह सुबह, ओखर वजह से तोला कौन देखा? सुबह सुबह ए भी संगवारी धान मन आधा रखा है, आधा मंडी में लेगिस हवे। त एमन ह सुबह सुबह पोहा खाथे, फिर धान मंडी जाही, है ना। अउ मैं घर के काम काज करहूँ, अभी खाना ना बनाहूँ, तो बने रहा अपन ह वीडियो में, वीडियो ला आगे तक देखो संगवारी, मिलथन आप मन से। के जो है 10 बजने वाला है, है ना। अउ देखो छील के बनाथे ना, ए दे। अउ एक झन दादू आगे दुष्यंत ला बुलाए बर। देखा, हमन छील के बनाथन ना रे मुरई ला। संगवारी हो, मौसम ला देखो, कितना सुहाना नहीं, बेकार लगत है। ये देखो, मौसम सुहाना नहीं है बिल्कुल भी। मौसम एकदम बेकार लगथे मोला, इसने मौसम मन, है ना, बदली बदली करे, बदली बदली करे संगवारी हो मौसम, जो कि मोला बिल्कुल भी नहीं पसंद, है ना। तो संगवारी हो, मौसम बदली बदली करे हे ये दे, है ना, पूरा दिन इसने बदलिश करे हेबे, सुबह से ही। तो मैं ह अभी संगवारी हो, जो है घर में त माँ पापा मन ना कल दुकान खोलिस संगवारी, हमर घर धान वान भरिस ना, मंडी गिस हे धान ह, ओखर वजह से सब झन ह धान ला मंडी उंडी में लेगिस हे, त दुकान नहीं खोलेन हमन, कल दुकान खोलबो इसे करके मोला पापड़ी बनाए बर बोलत मोला। एकदम कंझा लगथे, तो अभी नीचे जात हूँ, मैं पापड़ी बनाऊँ, है ना। छत में हूँ अभी, मौसम ला दिखाए बर आप मन ला, जो छत में आ रहे हूँ मैं, तो अभी नीचे जात हन, पापड़ी बनात हूँ, ओला दिखाऊँ। और संगवारी हो मोर ना, ऑनलाइन मतलब कुछ मंगवाए रहे मैं, साड़ी वगैरह मंगवाए रहे मैं ऑनलाइन से, तो वो ह जो है आ गे हे, वोला आप मन ला दिखाहूँ वीडियो में, है ना। तो देखो आप मन ह ऑनलाइन से साड़ी मंगा हो कैसे, तेला भी आप मन कमेंट में ज़रूर से बताओ। छत में हो देखो, मतलब मौसम ठीक लगत हे, वैसे इतना बेकार भी नहीं लगत हे, लेकिन संगवारी हो धान वान अभी सबके, किसान मन के धान वान अभी कई झन के मंडी में गे, कई झन के नहीं, तो कई झन के ब्यारा में, हमरेच घर संगवारी हो, कई झन के ब्यारा में, तो ओखर वजह से मजा नहीं आय ना, बारिश वारिश होथे तो मौसम ह मतलब धूप रथे ना ठंड के दिन में, तब अच्छा लगथे संगवारी हो। इसने गर्मी के दिन बस में ना इसने सुहाना मौसम, मौसम सुहाना लगथे इसने जब बदली करे। बाकी ठंड के दिन में मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे, इसने बदली बदली करथे ते एकदम अजीब लगथे, है ना। तो जा चलथन नीचे संगवारी हो, पापड़ी बनाथन। ठीक, देखो लोई बना के रख डले। हाँ संगवारी, अभी हमन पापड़ी बनाबो, ओखर से पहले मुरकू फोड़बो। आज खरीदे ना मन हा, बेचाय ला रिहिस ओखर पास से, 50 के तीनों, देख सकते हो। ए ले, कदे ला फोड़बे? एला रहन दे, ए दोनों फोड़। ए देखो संगवारी हो, अलग अलग वाला हे पूरा में। मजा आथे इसने खाए में नड्डा मुरकू, नड्डा मुरकू, नड्डा मुरकू। एला फोड़बे, एमन ला लेगत हों, ठीक है, वापिस है। आग नहीं बरत अभी, आग नहीं। संगवारी में मिट्टी तेल मिलना बंद हो गए है, ओखर कारण से थोड़ा दिक्कत जाथे आग जलाए में, है ना, चूल्हा जलाए में थोड़ा दिक्कत जाथे, काबर कि मिट्टी तेल में जल्दी जलथे, वैसे बाकी जुगाड़ करके जलाए लगथे, है ना। मैं जलाओं नहीं, हमर घर में अच्छा जलाथे दे। चलो फिर संगवारी में मस्त अपना धनिया दिखात हूँ। ये देखो, पास में जाके दिखात हूँ, इतना हरियर हरा हरा एकदम मस्त दिखत संगवारी। देखो, अउ टमाटर, एदे मेथी, अउ धनिया, अउ हे, ये देखो। ये देखो धनिया संगवारी हो मस्त। फोड़ना बने वो। एक अकन, एक अकन फोड़त हे। तो तेरा करना है। ये दे। उतना पूरा फोड़ सब ला। वो हम नहीं फोड़ा बैठे रहा, तो ना तंती तोर कर रहा अंदर। का बोलेस? फोड़ न माँ, फोड़ दे वो, फोड़ दे। ऐसे जोड़ दूँ का ना? आज बताऊँ एखर मन के रियल नेम ना संगवारी, ये है चकरा, चकरी, गाड़ी चक्का, ये छोटे नड्डा, ये बड़े नड्डा, ये घोंघी हरे, ये घोंघी है। नमा। चल बेल। अरे डिजाइन वाला नड्डा। अउ फोड़ना है। अउ फोड़े करा खाओ। देख, सबके नाम ले बता दे। तेला खाए बर नंबर 1 घोंघी है। हाँ। हाँ। बाद में बना पापड़ी। देखो सेटअप वेटअप तैयार। संगवारी हो, इतना सारा शक्कर में पूरा चींटी आ गई, जैसे चींटी चांटी जो भी बोल सकते हो आप मन, हाँ, है ना। तो एला भी एमे डिब्बा में भरना है संगवारी, आधा भरे हूँ, आधा अभी नहीं भरा है, तो ये भरना है अभी मोला डिब्बा में शक्कर ला, है ना। तो चलो डिब्बा में भरथन, फिर मिलथन आप मन से। संगवारी, मोर भाई गिरीश पन्नू हा वृंदावन, तो वहाँ से लाए प्रसाद। तो वीडियो रखथन यहीं तक, मिलथन नए वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मिलबो एक नया वीडियो के साथ। तो वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दू, अच्छा अच्छा कमेंट और शेयर कर दू संगवारी हो। और नवा संगवारी चैनल में जुड़े तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू। टाटा, बाय बाय।